पांडे जी का आगमन। और सोनू बाबू सागरा के मंच पर थोड़ा पानी भिजवा दीजिए। भाई सोनू सिंह जी मंच पे पानी भिजवा देंगे। बहुत सुंदर। आज बड़ी सौभाग्य के बात बा। हाँ जी, सोनू सिंह भैया के भाई जी के तिलक में आज ये धरती पर हमारे के मौका दिले बनी। हमार बड़े भैया बेंजू के बादशाह हैं। बाकी जब 12:20 होला तो सुते लगे ले। हमारा असगर अंसारी भैया अपना बड़ भाई से हम कौन तनिको ना जाने। अपना मनीष भैया के अपना परिवार से कम तनिको हम नहीं जानले। आज ले अपना अजीत आनंद भैया के मित्र कहीं बहन कहीं ज्योति माही जी बड़ी सुंदर दुल्हे राजा के हमारा ओर से शुभकामना बा। मंच के सामने जुटल तमाम गार्जियन बड़े भाई जे खड़ा बानी जे बैठल बानी माता बहन पीछे से देखतनी यूट्यूब वाले भाई परम प्रिय भाई सत्यम सिंह जी अजय भैया हमार छोट भाई एगो बड़ी उम्मीद से ये उम्र के हमहू रहनी तो यही फेर में घूमत रही। हाँ जी, बाकी इतना सुंदर हमार गायकी ना रहे आज भी ना सुधरल। बाकी रघु बाबू के गीत सुंदर होला। मुस्कान जी और ज्योति जी के टीम उत्तर प्रदेश से चल के आइल बा। उज्जवल बाबा के भी प्रणाम करो। और अगल बगल जे सहयोगी में बनी सब है हाँ जी, रो सबके प्रणाम बा। तो तीसरा नंबर पर हमें से आइल बनी खेलाउंसर साहब सोचले बारे कि हमारे प्रोग्राम में आज बिगाड़ देवे के बा। सही बात है। अजीत भैया के बाद हमार नंबर रहे। हाँ जी, लेकिन जीवन में हम कलाकार के स्वागत कैले बनी। सही बात। आज ज्योति जी एगो महिला कलाकार बनी। हमारी इच्छा रहे कि ज्योति जी के गीत हो जाए तबे हमारे होखे निमन चाहे बाबू। ज्योति जी के गीत तो जम गइल, अजीत भैया के हरदम जमल। अब देखी जे हमारे उरा सब का करो। बाकी त्रुटि हो जाला। हाँ जी, त्रुटि हो जाई तो क्षमा कर देव। सभे जीवन भो कहले बनी रुआ सभे उम्मीद बागो करो। एगो भोजन मार दिया ओकरा बाद छोटा छोटा में हमहू अपन जितना ई लोग समय दिले बा हाँ जी, उतने समय हमहू दे। बात सही। ना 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 हम तो अब सार खेला जानता नहीं।